नमस्कार प्रणाम, स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके भोजपुरी दुअर्थी गीत, जौना के दुमानिया गीत कहल जाला। तो बहुत बढ़िया ये गीत के रचले बानी और एकरा के जीव रूपी भी कहल जाला, मतलब एकर दू गो अर्थ निकलेला। तो बहुत मस्त मैटर लिखले बानी रउआ सबन। खतरा अगर एकर नया म्यूजिक बनवा के आ ढंग से गा देते तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए मैटर के शुरुआत कर लिया, लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा मीटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निराश भइला के जरूरत नइखे। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, तो हम हर तरह के मीटर लिखे नहीं भैया। आर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, जीव रूपी, धोबी गीत, भोला भजन, चाहे देवी गीत, कोनो भी प्रकार के मीटर रुआ बेहिचक लिखवा सकीले। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। तो ये खतरा कहल चाहब कि चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रुआ सबके बीच में नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिले। आज के मीटर देखिए कैसे लिखाइल बटे। अरे लूट तारू घूमी घूमी छूटा लहरिया, आज दिन सुताई बलमुआ पजरिया। सुनो कि लूट तारू घूमी घूमी छूटा लहरिया, जह दिन सुताई बलमुआ पजरिया। आ पूछी हिसाब तो बतईबू काए गोरी हो, तही गुमान सब तोड़ी हो, लौकी केहू न चारू ओरी हो। तही गुमान सब तोड़ी हो, लौकी केहू न चारू ओरी हो। अरे लूट तारू घूमी घूमी छूटा लहरिया, जह दिन सुताई बलमुआ पजरिया। पूछी हिसाब तो बतईबू काए गोरी हो, आ तही गुमान सब तोड़ी हो, आ लौकी केहू ना चारू ओरी हो। तही गुमान सब तोड़ी हो, लौकी केहू ना चारू ओरी हो। तो हमारा बात थोड़ा सा डिस्टर्ब बाटे भैया, रुआ एक के ऊपर से गा सकीले। अगर ये मीटर रुआ के पसंद बा तो बेहिचक कांटेक्ट कर सकता नहीं, बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। और कोनो भी पर्सनल मीटर लिखवाक बा तो रुआ संपर्क कर सकीले। हमार कॉन्टेक्ट नंबर बाटे भैया 8874473128, 8874473128। कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। आ वीडियो पसंद आई लोगे भैया तो लाइक करब, कमेंट करब, आ कोनो प्रकार के मीटर खतरा बेहिचक कॉल कर सकता नहीं। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए रुआ सब सहमति चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि भइल हुई तो क्षमा प्रदान करब। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।